अस्सलाम वालेकुम दोस्तों, आप बिल्कुल फूड चच्छर टीचिंग लर्निंग सां गॾोगॾु अॼु असां लेसन 1.4 में सिंधी वोकेबुलरी वर्ड्स जंहिंमें अॼु असां सिखंदासीं रंगनि जा नाला। सो रंगनि जा नाला जेके आम जेके रंग आहिनि उन्हनि खे असां ॾिसंदासीं त सिंधी ऐं उन में उर्दू में अंग्रेज़ीअ में कीअं उन्हनि खे जेको आहे न पढ़ियो थो वञे। तो अचो त दोस्तों सिखूं रंगनि जा नाला जेके असांजी रोज़मर्रा जी ज़िंदगीअ में हर वक़्तु असांजे साम्हूं ऐं असांजे हुजनि। ऐं मां दुआ गो ई थींदुसि त तव्हांजे सभिनी जी ज़िंदगियुनि जा रंगनि ताज़ा हुजनि ऐं हमेशह मुस्कुराईंदा रहो। उन्हनि दोस्तनि जिन अञा ताईं हिन चैनल खे सब्सक्राइब नाहे कयो, उनखे सब्सक्राइब करणु न विसारींदा त जीअं मां मज़ीद सिंधी ट्यूटोरियल लैंग्वेज जे हिसाब सां वीडियो पोस्ट कयूं ऐं तव्हां उन मां मुफ़ीद थींदा रहो। पंहिंजी सजेशन ऐं पंहिंजा कॉमेंट्स कमेंट बॉक्स में लिखणु न विसारींदा। अचो त ॾिसूं रंगनि जा नाला अॼु कहिड़ा असां रंग भरियूं था हिन लेसन में। त असांजो पहिरियों जेको वर्ड आहे रंग जेको इंग्लिश में हुनखे चवंदासीं रेड ऐं सिंधी में चवंदासीं ॻाढ़ो ऐं उर्दू में थींदो सुर्ख। सो रेड कलर खे सिंधी में ॻाढ़ो ऐं उर्दू में सुर्ख चवंदासीं। ॿियो वर्ड आहे असांजो ग्रीन जंहिंखे सिंधी में असां चवंदासीं साओ ऐं उर्दू में सब्ज़। ग्रीन, साओ ऐं सब्ज़। असांजो टियों जेको वर्ड आहे उहो आहे ब्लू। फेवरेट ब्लू सिंधी में नीरो ऐं उर्दू में नीला। हाणे इन खे सुरमई बि चवंदा आहियूं असां सिंधी में जेको न मोस्टली असांजी ट्रेडिशनल एंड जेकी कन्वेंशनल असांजी लैंग्वेज आहे उनखे ब्लू खे असां सुरमई चवंदा आहियूं। हलो त ॿिए वर्ड ॾे हलूं पिंक गुलाबी जंहिंखे उर्दू ऐं सिंधी ॿिन्ही ॿोलियुनि में गुलाबी चयो वेंदो आहे। उर्दू और सिंधी में दोनों में गुलाबी जिनको इंग्लिश में पिंक कहा जाता है। असांजो नओं वर्ड आहे ब्लैक कारो ऐं उर्दू में स्याह। ब्लैक जिसको उर्दू में स्याह और सिंधी में कारो चयो वेंदो आहे ब्लैक कलर। वाइट कलर जंहिंखे सिंधी में अछो ऐं सफ़ेद उर्दू में चयो वेंदो आहे वाइट। इट्स कॉल्ड इन सिंधी अछो एंड इन उर्दू सफ़ेद। ये ब्लैक वाइट कलर सिंधी में अछो ऐं उर्दू में सफ़ेद कहते हैं इसको। ऑरेंज कलर जंहिंखे सिंधी में नारंगी उर्दू में नारंगी। This is an orange color. In Sindhi we called narangi and Urdu we call naranji. ये ऑरेंज कलर है जिसको सिंधी में नारंगी और उर्दू में नारंजी कहते हैं। पर्पल कलर जेको नारंजी वांगणाई जंहिंखे चवंदासीं जंहिंखे असां चवंदासीं वांगणाई कलर ऐं उनखे उर्दू में चवंदासीं जामुनाई कलर जेको हिन खे असां वांगणाई कलर जेको स्पेलिंग का मिस्टेक आहे तंहिंखे वांगणाई कलर हिन खे चयो वेंदो जंहिंखे असां पंहिंजी ग़लती खे हींअर ई दुरुस्त कंदासीं तव्हांजे साम्हूं त जीअं नाज़रीन खे को बि ॾुखियाई पढ़ण में न अचे। तेसिताईं असां ॿिए वर्ड्स ते हलूं था जेको असांजे उर्दू में हिन खे चवंदासीं जामुनी ऐं असांजो उन खां अॻियों वर्ड आहे ब्राउन। त ब्राउन असांजो सिंधी में चवंदासीं नासी ऐं उर्दू में चवंदासीं भूरा। ब्राउन इन इंग्लिश एंड इन सिंधी वी कॉल द नासी एंड in Urdu we call bhura. So let's correct our mistake here. Brown in Sindhi, the purple in Sindhi. I have to change it. Purple in Sindhi. Let's see purple color in Sindhi. Let's write it. Okay, I'll just
दिस इज़ नासी पर्पल कलर। दोस्तों ही आहे असांजो पर्पल कलर जंहिंखे असां हींअर ई एरर वाङण आहे। तो दोस्तों इहो हुयो अॼु असांजो लेसन जंहिंमें असां 10 कलरनि खे सिखियासीं, जंहिंमें रेड कलर, ग्रीन कलर, ब्लू कलर, पिंक कलर, ब्लैक कलर, वाइट कलर, ऑरेंज कलर, पर्पल कलर, ब्राउन कलर, इहे असांजा कलर हुया जेके अॼु असां सिखियासीं। मूंखे यकीन आहे तव्हां हिननि कलरनि खे ॾाढो पसंदि कयो हूंदो। असां वरी ॿिए कंहिं थीम सां गॾोगॾु ॿियनि नालनि सां गॾोगॾु ईंदड़ लेसन में मिलंदासीं त जीअं असांजी वोकेबुलरी मज़बूत थी सघे। हिन वोकेबुलरी खे पंहिंजे रोज़मर्रा जी ज़िंदगीअ में ऐं सेंटेंसिस में इस्तेमालु करणु न विसारींदा त जीअं तव्हांजी ॿोलीअ में तव्हांखे कमांड हासिलु थिए। तेसिताईं वरी उन्हनि दोस्तनि खे जिन दोस्तनि अञा ताईं हिन चैनल टीचिंग एंड लर्निंग खे सब्सक्राइब नाहे कयो, उहे सब्सक्राइब करणु न विसारींदा त जीअं ही मज़ीद सिंधी लैंग्वेज क्लब जे लेसन खां आगाह थी सघनि ऐं पंहिंजी ॿोलीअ खे वधीक एक्सपैंड करे सघनि। विल बी मीटिंग इन द नेक्स्ट लेसन विद न्यू वर्ड्स एंड टिल दैट बाय। हम मिलेंगे दूसरे लफ्ज़ों के साथ एक नए थीम के हिसाब से नए वर्ड्स को सीखने के लिए। तब तक के लिए इजाज़त दीजिए। थैंक यू सो मच। हैव अ नाइस डे। स्टे सेफ, स्टे ब्लेस्ड।